हर हर महादेव, जय श्री हरि। नमस्कार बहनी, रौरा सभे के दिल से प्रणाम बा। आज हम रौरा सबके एक ऐसन पावन कथा सुनावे जातानी जवन सुनते सुनते मन भीग जाला, आत्मा शुद्ध हो जाला, आ भगवान के भक्ति में मन अपने आप डूब जाला। बहनी, आज के ई कथा है कामदा एकादशी के, जवन हर दुख, हर पाप, हर पीड़ा के हर लेवे वाली मानी गईल बा। बहनी, पुरान समय के बात बा जब धरती पर धर्म के बात होत रहे, जब लोग भगवान के सच्चा मन से पूजत रहे। ओही समय धर्मराज युधिष्ठिर जी के मन में एगो जिज्ञासा उठल। ऊ बड़े प्रेम से भगवान श्री कृष्ण से पूछलन, हे केशव, हमार प्रणाम स्वीकार करी। हम जानना चाहत बानी कि चैत्र महीना के शुक्ल पक्ष में जवन एकादशी आवेला, ओकर महत्व का बा, ओकर व्रत किसे कइल जाला, आ ओकर फल का मिलेला। बहनी, भगवान श्री कृष्ण मुस्कुराइलन। उनका चेहरा पर ऐसन तेज रहे कि जिसे 1000 सूरज चमक उठल हो। ऊ धीरे धीरे बोले लागलन, हे युधिष्ठिर, ध्यान से सुन। चैत्र महीना के शुक्ल पक्ष में जवन एकादशी आवेला, ओकर नाम है कामदा एकादशी। ई व्रत बड़ा ही पवित्र बा। जवन भी मन से एह व्रत के करेला, ओकरा जन्म जन्म के पाप नष्ट हो जाला। आ जिनकर संतान न होला, ऊ अगर सच्चे मन से ई व्रत करे तो उनकर गोद भर जाला। बहनी, ई बात सुनते ही युधिष्ठिर जी के मन आनंद से भर गईल। ऊ हाथ जोड़ के कहलन, हे प्रभु, कृपा करके हमके ई व्रत के कथा विस्तार से सुनाई। तब भगवान श्री कृष्ण धीरे धीरे कथा सुनावे लगलन। बहिनी, बहुत साल पहले एगो सुंदर नगरी रहे, नाम रहे रत्नपुर। ओह नगरी में गंधर्व आ किन्नर लोग बसत रहे। हर तरफ खुशहाली रहे, हर तरफ संगीत रहे, नाच गान के माहौल रहे। लोग दुख के नाम तक न जानत रहे। ओह नगरी के राजा रहलन पुंडरीक। ऊ बड़ा न्याय प्रिय आ धर्मात्मा राजा रहलन। ओही नगरी में एगो बहुत सुंदर अप्सरा रहे, नाम रहे ललिता। बहिनी, ललिता के सुंदरता के का बखान करी, जिसे चांदनी रात धरती पर उतर आयल हो। आ ओकर पिया रहे गंधर्व ललित। ऊ भी संगीत आ नृत्य में माहिर रहलन। दोनों एक दूसरा से ऐसन प्रेम करत रहलन कि जिसे सांस बिना जीवन न हो सके। ओई सही एक दूसरा बिना ऊ लोग जी न सके। बहिनी, दिन रात बस एक दूसरा के साथ, एक दूसरा के ख्याल, एक दूसरा के हंसी, ओही में दोनों के दुनिया बसल रहे। जब ललित गाना गावत रहलन त ललिता उनकर तरफ देख के मुस्कुरावत रहेली। आ जब ललिता नाचत रहेली त ललित उनकर हर अदा पर मोहित हो जात रहलन। ऐसन सच्चा प्रेम आज के जमाना में कम ही देखे के मिलेला बहनी। लेकिन एक दिन ऐसन घटना भइल जवन उनका जीवन के पूरी तरह बदल के रख दिहलस। बहनी, राजा पुंडरीक के दरबार सजा रहल रहे। चारों तरफ रौनक रहे। गंधर्व लोग गाना गावत रहे, किन्नर लोग नाचत रहे। ओही दरबार में ललित के बुलावल गईल। ऊ मंच पर आके गाना आ नृत्य शुरू कइले। लेकिन बहनी, ओह दिन ललिता साथे ना रहली। जैसे ही ललित गाना शुरू कइले, उनका मन में अपनी प्रिया के याद आ गईल। ऊ बार बार सोचत रहलन, आज ललिता काहे ना आइल, ऊ ठीक तबाना। बस बहनी, एही चिंता में उनका मन भटक गईल। उनका आवाज डगमगाए लागल, पैर के चाल बिगड़ गईल, सुर टूटे लागल।
दरबार में बैठल लोग सब देखे लागल। कुछ लोग हंसत रहे, कुछ लोग हैरान रहे। ओही समय सभा में बैठल एगो नागराज, नाम रहे करकोटक। ऊ बहुत तेज बुद्धि वाला के मन कहीं और बा। ऊ राजा पुंडरीक से कह दिहलस, महाराज, ई कलाकार अपना कर्तव्य से भटक गईल बा। ई गाना गावत गावत अपनी पत्नी के याद में खो गईल बा। बहनी, जैसे ही राजा ई बात सुनलन, उनका आंख में क्रोध भर गईल। ऊ गरज के कहलन, अरे मूर्ख, तू हमरा दरबार में रह के अपना पत्नी के याद कर रहल बाड़। ई हमार अपमान बा। उनका गुस्सा इतना बढ़ गईल कि ऊ बिना कुछ सोचे समझे श्राप दे दिहलन, जा तू राक्षस बन जा, आ जंगल में भटकल कर। बहनी, ई शब्द जैसे ही निकलल, ओही पल ललित के शरीर बदल गईल। ऊ एक विशालकाय राक्षस बन गईल। उनका चेहरा डरावना हो गईल, आंख लाल लाल, दांत बाहर निकल गईल, आवाज भारी हो गईल। ओह रूप के देख के लोग कांप उठल। ललित खुद अपने हालत देख के रो पड़े, लेकिन अब कुछ न हो सके। ऊ अपने कर्म के फल भुगते खातिर मजबूर रहलन। धीरे धीरे ऊ जंगल के ओर चल देहलन, जहां ना कोई अपन रहे, ना कोई सहारा। जब बहनी ललिता के ई खबर मिलल, त ऊ टूट के बिखर गईल। उनका आंख से आंसू रुकते न रहे। ऊ रो रो के कहे लागली, हे भगवान, हमार पिया के ई। उनका मन में बस एक प्रार्थना रहे, हे प्रभु, हमार पिया के बचा ली। ऊ बार बार रो के भगवान से विनती करत रहली। दिन बीतल, रात आयल। ललिता पूरा श्रद्धा से पूजा कैली। आ द्वादशी के दिन व्रत खोल के मुनि जी के पास पहुंचली। हाथ जोड़ के कहली, हे मुनिवर, हम ई व्रत पूरा कर लिहनी। अब आप बताएं, हम अपना पुण्य किसे अपने पिया के दीं। मुनि जी कहलन, हे पुत्री, भगवान के नाम लेके कह कि तू अपना व्रत के सारा पुण्य अपने पति के समर्पित करत बाड़ू। बहनी ललिता आंख बंद कैली, आ रोते रोते कहली, हे भगवान, हम अपने व्रत के सारा पुण्य अपने पति के देत बानी, उनका के मुक्ति दी। बस बहनी, जैसे ही ई शब्द निकलल, चमत्कार हो गईल। जंगल में घूमत राक्षस अचानक कांप उठल। उनका शरीर बदल जाए लागल। धीरे धीरे ऊ फेर से अपना असली रूप में आ गईलन। सुंदर गंधर्व बन गईलन। उनका आंख में आंसू आ गईल। ऊ समझ गईलन कि ई सब उनका पत्नी के भक्ति के फल बा। ऊ तुरंत ललिता के खोजत आश्रम पहुंचलन। दोनों एक दूसरा के देख के गले लग गईलन। रोते रोते उनका खुशी के ठिकाना ना रहे। बहनी, ई दृश्य ऐसन रहे कि देखे वाला के आंख भी भर जाए। सच्चा प्रेम, सच्ची भक्ति, आ भगवान के कृपा सब एक साथ दिख रहल रहे। कुछ समय बाद भगवान के कृपा से दोनों स्वर्ग लोक के प्राप्ति कैले। आ सुख से जीवन बितावे लगलन। तब भगवान श्री कृष्ण युधिष्ठिर से कहलन, हे राजन, ई कामदा एकादशी बहुत महान बा। ई सबसे बड़ा पाप तक के नाश कर सकेला। जे भी ई कथा सुने या पढ़े, ओकरा वाजपेय यज्ञ के बराबर फल मिलेला। बहनी, यही कारण आज भी कामदा एकादशी के व्रत के बहुत महत्व मानल जाला। अगर सच्चे मन से भगवान के भक्ति कइल जाओ, त हर दुख दूर हो सकेला, हर समस्या के समाधान मिल सकेला। बहनी, अगर रउरा दिल से भगवान के नाम लेबू, सच्चा मन से भक्ति करबू, त भगवान जरूर सुनी है। चाहे कितना भी बड़ा संकट काहे ना हो,
भगवान रास्ता जरूर निकाल देलें। त एही संदेश के साथ हम रौरा सबसे विदा लेत बानी। भगवान रौरा सभे पर आपन कृपा बनवले राखस। जय श्री हरि विष्णु। हर हर महादेव।